जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। 14 तारीख, 11वा महीना, 2024 साल, देवीदास महाराजेरे गुंपा कन लक्षदीप कार्यक्रम निमित्त भजन कार्यक्रम, मेघानायक तांडा, गाम इरकपल्ली, तालुका नारायणखेड़, तेलंगाना। गायक कवि उत्तम जाधव, बोरगी तांडा, तालुका नारायणखेड़, तेलंगाना। सेवालाल महाराज की जय। बोल भवानी माता की जय। चारी रामराव भगवान की जय। हा, संतोष महाराज। हा। चेक, चेक, सेज हे वो। अब घटी कनेर, हाते कनेर रेगे जाओ। थोडसे को एक दाणा। हा। से चाप चापन चुचुन फेक दे, आपण चिवटी चुटेर छ, जसे छ, ई करेर छ, हाव नी। ओतरा लेले। हाव। हा। अन भगवानेरो नाम। नाम। आपणे संतोरो दर्शन। वा रे वा। मळगी। हाव। कसो मळो? वा वा। ई आपणो देवीदास बापू। वा। आपणेन या कायदन भजन कीर्तन किदो। किदो, किदो। करतो, करतो, करतो न भगवाने सोबत, रामराव बापू सोबत फरतो। ओन आदिमाया शक्ती प्रसन्न वेगी। वेगी। वेगी, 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 खूबच तकलीफ वेगो जाण्यान ओन। हाव। हा। भक्ती कतो काई साधी सुधी छेनी। भक्ती सुले परेर पोळी छ। भक्ती सुले परेर पोळी छ, भक्ती घण तकलीफेर छ। हाव। अन अब काई केरे छ आपण कोई हा। अब आनंद वेगोच कलागो। कु काई आनंद वेगो? अब बापून आनंद वेगोच। वा, वा। काय आनंद छे? हा। संतेन रातन दन चिंता रच। रच। कशेर चिंता रच? हा। ते आपणे समाजेर चिंता, समाजेर। अब कशेर आनंद छे? अंगाडी जको भक्तीर माई जको तकलीफ वेगी। वेगी। अब आपणे समाजे सारू तकलीफ छे। छ। संतेन तकलीफ छे, संतेन तकलीफ छे। ओन आनंद कनाई रेवाळो छे, आनंद कनाई जे। अरे। ए संत कन मळ जको देव कन मळेनी। ए संतेरो बोलावू केनी रा। ए संत कन मळ जको देव कन मळेनी। संतेरो बोलावू केनी रा। संत कन मळ जको देव कन मळेनी। संत कन मळ जको देव कन मळेनी। काई दन रे चले बीतना। 3 साल वेगे देवीदास बापूना। बोल, बोल, बोल। एक दिन रो देव लगायो रे। संत कन मळ जको देव कन मळेनी। देशो देश रे। कोरड बांधो छ। वाह भाई, वाह, वाह। गामे गामे ना देख मालम किदो छ। बोल भाई, बोल। ए तारे समाजेन उस्वास देरो छ रे। ए देव कन मळ जको। गामो गाम रे पत्रिका दिनो छ। वाह, वाह, वाह। ए तारे समाजेन मालम किदो छ। बोल, बोल, बोल। वोनच काई कच महाराज? दे संते कन मळा जको देवे कन मळेनी। मळेनी। हा। संतेरो बोल हुकेनी। संतेरो बोल हुकेनी, संतेरो बोल। हुकेनी। का हुकेनी? हा। संतोष महाराज, हाव। 6 महिना दन वेगो। वेगो। अब एक हमारो हा। भाईरो बेटा बापू कोनान बेटो रोच। वा रे वा। वोन काई कस्टम घणो भारी आयो तो वोन। काई को? कस्टम म्हणजे? हा। आज मरच को काई सवार मरच को। हाव। और नशे नशेर माई ऑपरेशन कर मेले। वा रे वा। अन काका के लागो, अब मन के लागो, काई बरोबर छेनी। हा। अन म जान के लागो, बापून मुंदरे कन जान बेटे वाळो छु के लागो। वा रे वा। अब मातरे वाळो छे, अब मरे वाळो छेनी। हा। रमेश। तो रमेश यादव, हा। आता आपणे बापू ढाई बेटो, अब 6 महिना दन वेगे। वेगे वा। का बेटो छे? हा। देवे कन मळेनी। पण उनसे भगवाने कन मळेनी। पण संते कन काई मांग जको मळच, मांग जको। मळे। हा, देवीदास भगवान बापुरो दिगंबर राठोड, 51 रुपया सप्रेम भेट तो आदि माया शिव शक्ति। हमारो संसार सुखाड़े विचार छे। सेवालाल महाराज की जय। तो अब 6 महिना दाडो वेगो, का बेटोस म्हणजे संते कन मन काई फायदो मळच। अरे वा। संते कन मारो जीवंत बचच। अच्छा, अच्छा। हा। हा। हम केता आबे लगाच। वा। अन का? वेगो, अब संत धापगो। वा। संतन कत नींद रच रे? नींद रे। संतन तो घण फिकीर रच। फिकीर। ए संते कन मळा जको। तेरो बोला हुकेनी रा। ए संते कन मळा जको। कन मळेनी, संतेरो बोला हुकेनी रा। बोल, बोल। इतना संतेन भिया ध्यान करना। वाह, वाह, वाह। देख रताणी देख दास ताणी या माता रे। संतेरो बोला हुकेनी रा। संते कन मळा जको देवे कन मळेनी, संतेरो बोला हुकेनी रा। चारी देशेम भिया श्वास घालो छा। बोल, बोल। ए तारे समाजेन जमा कर लीधो छा। हाँ भाई, वाह, वाह। साधु संतेन घरेन बलायो रे। संतेरो बोला हुकेनी रा। ए संते कन मळा जको देवे कन मळेनी। संतेरो बोला हुकेनी रा। आओ। संतोष महाराज। हाव। चापटार महाराज नाम काई? हा। शिवाजी महाराज। हा, हमारो शिवाजी महाराज जाधव। हाव। वो 51 रुपया सप्रेम भेट कीधो, अनादि में शिव शक्ति खाते दिए गए विचार छे। सेवालाल महाराज की जय। महाराज, देवीदास महाराज काई कीधो संतोष महाराज? काई कीधो? सारी गामे गामे पत्रिका दे नाको। अरे वाह। ओ कुणसे गामे गामे बोर्ड सुद्धा बांध नाको। हा। का? वाह। आपणे समाजेन मालम वे जाणू। जागृत वेणू। हा, आपणे समाजेन काई छ? हा। ओर सुहास म्हणू केताणी। वा रे वा। ओर सुहास ग्रंथ करताणी। हा। अनु असो। वा। अन 21 1 लाख। 1.25 लाखेरो दीप। दीपक। हा, लगाड़ो। लगाताणी। हा। अन संतेन बलायो, संतेन। ना, ओन काई के मेले छे? सुगंध के मेले छे। सुगंध। संतेरो सुगंध। अरे वा। आपणेन जर लागो। वा। कतो आपणो कुणसो काळकंठ। वा। अन बाजू दासच, बाजू जा। तो ओनच काई कच? काई कच? संत। कमळेर जर फूल रच नी, रच, ओ फुले कन का कतरा भुवा आवच। घणे आवच। कसे एकदम सुगंध रो फूल मळच केताणी, वा, वा, और फुलेरो सुगंध लेताणी, ले सारू, आवच। ओ जागे भुवा आवच, भुवा जे। ते आपण काई छे, संतेर सुगंधे सारू, आपण भुवा येताणी और सुगंध ले सारू आचा, पण सुगंध लेताणी और परिका करू लागच। वा, वा, हा। हा। और सिद्धि साधन करू लागच, पण ध्यान रखाणू लागच, ध्यान ज। फेर सारूच कच। ए संते कन मळा जको देवे कन मळेनी। संतेरो बोला हुके। होई आवच रे। देख महाराज, संतेर कन मळो तो देव कन मळेनी। मळेनी। संतेर बोल उगेनी, संतेर बोल। उगेनी। काई जर टाइम पड़ी, आपणा देशेम अब, हाव। आपणे एरिया सामळ रे सा। हाव। अब कला लागो जसे काई जसे हो तो चालो कला आपणे महाराज कन जामा। जामा कन। देवीदास महाराज कन जामा, देवीदास महाराज कन कला लागो। हा। हनु कन धासना ताई काईच। वा रे वा। अन वोर कन पड जारेच महाराज। पड रेच। हा? हाव। दुखेर माई आन पड जा, सुखेम कोई ध्यान करे, सुखेम कोई करे। हा। लगा लगा रे भगती रोचा, भगती भारी मीठी चा। लगा लगा रे भगती रोचा, भगती भारी मीठी चा। ए लगा लगा रे भगती रोचा, भगती भारी मीठी चा। लगा लगा रे भगती रोचा, भगती भारी मीठी चा। ओ, ए भगती लगायो देवीदास रे बापू। ए भगती लगायो देवीदास रे बापू। लगा लगा रे देशेरी चा। भगती भारी मीठी चा। ओ, लगा लगा रे भगती रोचा। भगती भारी मीठी चा। ओ, सारी देशेम बापू प्रचार रे ना। ए सारी देशेर लोक गोळा करना। ए बोल। लगा लगा रे भगती रोचा, भगती भारी मीठी चा। लगा लगा रे भगती रोचा, भगती भारी मीठी चा। हा, देवीदास बापू। हा। हा, उ लगाड़ो तो। भक्ती रो छंद लागो केन भुवा आवगो। हा, ठीक छ। काई देनेती। वा रे वा। आपण बापू भक्ती छंद लगायो, आपण भजन करतो करतो, हा। रामराव बापून, हा। हम आशीर्वाद लेताणी, वा रे वा। इथे आबेला काई छोरो, अन जय जयकार करतो। वा वा। हम आपणे काई शब्द किनी। हा। आया जे पापेन बोले रे तो। हा। अन देवीदास बापू। हा। थांबून। ऊ 200 रुपया भक्तीन आजी जोरदार लायक नाही विचार सेवालाल महाराज।